राम राम भाई सबने। काम की शुरुआत कर लिया इब। सुबेरे सुबेरे का टाइम है। सुबेरे तो के, 9 तो बज ही गए होंगे मेरे ख्याल में, 9, 9:30 तो, 9:30 बज गए भाई। इब कर लिया थोड़ा बहुत काम। बेटी चली गई काल, मने अंकल थारे चले गए ड्यूटी। इब एकली का मेरा भी जी कोन लागे। काम तो करना ही है, काम कर लेंगे, इतने हो जाएगा टाइम पास। बेटी ब्याह दी भाई, जावेगी अपना अच्छी तरियां अपना घरां रहो, अपने बुलावां तो कदे आजे, 2 महीना में, 3 महीना में, जद भी इन्ने टाइम लागे। सही है, अपने हिसाब से छुट्टी मिले, उस हिसाब से आ जावे। इबके तो मेरे कन आगी, 2 दिन रुकगी। खैर, इब अगले हफ्ते का आवेगी वे गाड़ी लेके, भाई बटेऊ और वे आपके घरां ससुराल जावेगी। ससुराल रात रूत जगदी होगी माँ उसकी, तो वा अपने घरां जावेगी वा बेटी। 2 दिन उरे रह ली, 2 दिन उरे रह आवेगी, रात रूत जगा आवेगी आपकी। छोरी स्कूल में जावे भाई, तो कम ही रहेगी। तो पहले भी वा कम ही रहा करती, जद बटेऊ बाहर रहा करता, तो फिर वही है, खाने पीने वाली सारी दिक्कत हो जाए घर में। तो कम सम ही आया करे, या 2 दिन, 4 दिन जोर मार के बस, नहीं तो इतनी वो नहीं आवे। कई कई छोरी तो देखो 10 दिन भी रह जे, अर या कोन रह सके कि बटेऊ रोटी कोन खावे, के फायदा है फिर होटलां की कोन खा के राजी। एक आधा दिन तो खा ले चटपटी सारी चीज, तेल ताल की, वो कोन खा के राजी। एक घर की रोटी खाण लाग गया भाई, पहला एकला रहा करता जब तो खाणी पड़ती उस टाइम से लेके इब सर रहे है भाई सारी चीजां में ना भाई, बाहर की रोटियां में ना। चलो भाई, आपन के करवाना है, अपना बनाओ और खाओ और अच्छी तरह रहो सारे। ये कर लूं मैं काम। कीड़ी काड़ी बहुत हो रही भाई रसोइया में आजकल, और मैं तो बहुत सफाई रखूं, या बात मैं पहले भी शायद जिक्र करया होगा। इसमें आवे भाई म्हारा दूध, एक बोतल में आवे म्हारा 2 लीटर वाली दूध, और एक में आवे लस्सी गाम में से। ये मैं कर लूं साफ बोतल बातल। काम तो करना पड़ेगा भाई, बालक जाए पाछे। 2 दिन आजे, फिर मेरा 10 दिन जी कोन लागे, उनकी याद आई जावे। के करां, रीति रिवाज इसी है भाई, बेटियां की तो आगे चली गई। ठीक है, अपना घरां सुथरी लागे छोरी तो, हम भी तो आ रही हां। देखो भाई, कई लुगाइयां की ना चर्चा चुगली में इतना जी लागे, इतना जी लागे, बेरा नी क्यूकर वे लुगाई सारे दिन काम करे कोन करे, उल्टी सीधी इन्ने गिन्ने दो लुगाई बैठ जेगी ना, तो ए वा छोरी उसकी कड़ जा रही है, वा उसकी बहू कड़ जा रही है। इन बातां बहुत ध्यान राखे भाई लुगाई। अर मन्ने ये बात अच्छी कोन लाग्या करे, दूसरे की बात कर दी हो, मन्ने कोन सुहाया करे। मैं तो भाई देखो, मैं तो सीधी कह दी, कोई बुरा मानो चाहे भला मानो, मेरे कन्ने कोई करे कोनी, करेगी नहीं, मैं तो सीधी कह दिया करूं। पहला अपना घर संभाल लियो भाई, आपां दूसरे पे के नजर राखां, मैं तो सीधी कह दिया करूं। तो मेरे धोरै लुगाई कम करया करे, चर्चा चुगली कोन करया करे। किसे घर की बात सुन के सासू का आगे बता दी, बहू की सासू का आगे, सासू की बहू का आगे, ये करण की आदत होवे कई लुगाइयां की। अर मेरी कोनी आदत भाई, क्यों किसे घर में फूट गेरी, वे भाई बाप की बाप काढ़ ले, आपां सुन के रह जावां। मेरी तो कदे भी आदत कोनी भाई ये। जो लुगाई करे ना अड़ा तेड़ा, इन्ना इन्ना लड़ाई, फिर लड़ाई माचदी फिरे, उनकी चुंडम चुंडा होंदी फिरे। म्हारी कोनी आदत। कई कई तो फोना पे ही बहुत चुगले काटे है। के मिल जे इन लुगाइयां ने बेरा नी। मन्ने कोनी सुहाया करे, कोई चुगली करण लागे जद मैं तो कह्या करूं, ये यो काम है, यो काम है, यूं करके फोन काट दी मैं तो। असल मेरे कने करे ही कोनी बेरा, या सुना तो हाथ कोनी, फोन ही काट देगी। ना तो म्हारी छोरी करे आपके सासरे की कदे चुगली, अर ना मैं करां भाई किसे का आगे। अर कई कई तो बहू ने भिड़ा दे सासू सागे, सासू ने भिड़ा दे बहू सागे, ये काम म्हाने तो कोनी आवे भाई, हम कोन करां। तो करे बहुत कोशिश है लोग ले घर पड़ाण में, तो जे करां तो कोनी, फिर हमें मानना भी कोनी भाई। मैं तो मान्या कोन करूं लोगां की, मन्ने तो बेरो पट जे भैया के कहना चाहे। के माननी है उल्टी बातां की, सुलटी बात कोन माने कोई। भजन सुन के आवे कोई, भजन कोन गा के सुनावे कोई भी, चुगली क्यूकर सुना दे है, हैं? तो सुना जो सुनावे भाई, कोई सुनो ही ना। अट्टा पट्टा इन्ने की इन्ने, गाला में गाल, न्यू ही लागी रहेगी लुगाई। ये काम नहीं करे तो उनने के मिल जे भाई? आपके घर का भेत दिया जावे दूसरियां ने। ए मेरी सासू तो न्यू करे, मेरी सासू तो न्यू करे, ए मेरी फलाणी तो न्यू करे, मेरी ननद तो न्यू करे। भाई ये अच्छी बात कोनी, आपके घर को भेद दूसरे ने देवे। और जो कि अगली जो करण आली ना, बात चुगण आली, वे आपकी बात कोन बतावे, अगली की खोद्या जागी, अगली ने बिसराया जागी, उसके घर का ने बिसराया जागी। आपकी कोन करे वे, आपकी तो बेरा है, कदे न कदे आगे आ जाएगी, जणे तू काटण लाग रही रांद सी इन के घर में, तो तेरी भी कदे न कदे आगे आवेगी। फिर आपकी तो बतावे कोनी लुगाई, थोड़ी बहुत बता के ना शुरू कर लेगी, और फिर अगली ने जमा चक देगी, घरों खो देगी जमा। न्यू कोन बेरा, इसने तो आपके घरों ही सरे गो। या कौन सी भाई ताने दे के जागी किमी? अर मिले के लुगाइयां ने, आड़ा तेड़ा, आड़ा तेड़ा। के बेरो के मिले, किमी अच्छी बात तो सीखा कोनी भाई। एनु तो मंदिर में जागी भजन गा ले भाई। इन उल्टा कामां ना तो वही अच्छा। के गलत कहूँ भाई मैं? सही कहूँ ना, एनु तो मंदिरां में बैठ जा, भजन गा ले, लोगां घर पड़ाड़ ना तो। ए, उसकी भाभी तो आई कोनी, उसके भतीजे की बहू कने गई, भतीजे की बहू फलाना न्यू करे, उसने घर धन कोन पूछे, न्यू कोन करे, न्यू कोन करे, और इन बुला ले, ऊपर को हो गए, न्यू कर ले। भाई, के फायदा इन बातां में? घर का ताई फालतू बात करे, इतने आपके काम समारे, बहुआं का हाथ बटा दे थोड़ा बहुत, जे और ने जी लाग गए तो वे बहू आप ही खुश रहेगी। भाई, म्हारे तो ना तो हमें म्हारी बहुआं की कहण जावां बाहर कदे, अर के कहना है, म्हारे तो भाई आप ही काम कर ले सारा। कदे इसी तो आवे साल में, 6 महीना में भाई टाबरां छुट्टी छाट्टी मिले उसी हिसाब हूँ। अर को आड़ा तेड़ा करे जानी। के करां, आपके ही घर की के करां, चाहे कोई भी हो, अच्छा हो आपके घर में, माड़ा हो आपके घर में, वही काम आओगा भाई। ननद अच्छी है, माड़ी है, सासू अच्छी है, माड़ी है, उन बिना कोन सरे। ये तो 2-4 साल के चोचले हुए, ये तो अट्टा पट्टी करके रह जावे। आपस में मन पाट ज्या, मन कोन मिले, काम कोन बने, पूछ के करना चाहिए भाई सारा काम। फिर के फायदा इसी इसका, के इसा पड़ोस काम जो अट्टा पट्टी करे। मेरे कन तो कोई कर कोन सके भाई, मेरे कन तो ना तो म्हारी बहू कहवा कोई बेरा, या तो बेरा सारी स्टोरी जो लोगां की हो। फिर ना लोगां की ना तो मैं कहूँ किसी का आगे। आपां तो सुण सुण के रह्या करां सदा। अर बाहणो, मान्या ना करो, अर बहुओ तम भी ना मान्या करो किसे की। के किमे फायदा कोनी किसे दूसरे की बात सुणन के, इन्ना करण को। आपको ही काम करे। ये जलदा बलदा सासू सुसरा नणंद कोई भी हो चाहे, ये भाई रिसा होएड़ा भाई न्यू सोचा के जणु तन्ने के लेणा, तू क्यों या चीज इकट्ठी करे, तू न्यू क्यां नी करे, न्यू हो जाए फिर। अर नी तो आपके टाबरां के, पोता पोतियां के काम आवे, इवें चीज जोड़ ले तो। अर भाई वे जमाई न्यू सोचे के भाई या तो सब किमी कर दे, हमें कानी ना देखां, कोई हारी बीमारी, कोई भाई किमी ना देखां, तो कुण लोवे लागेगो भाई, कुण कट्ठो करेगो? जब ये समझे तो अगले ने भी समझनी चाहिए, नहीं तो घर में फिर ये दूसरां की पढ़ाएड़ी करेड़ी बात, अर ये करे ना लुगाई पंचोल, तो ये अच्छी बात कोनी। मेरी आदत कोनी किसे आगे जाके करण की, अर ना मन्ने सुहाया करे। आपणो के लिया, करया जागी, आपां करां कोई। और छोड़ो इधर। ले भाई, बर्तन हो गए मेरे साफ। और थोड़ी देर में कर दूंगी स्लैब साफ। एक बार नीचे का झाड़ू झूड़ू मार लूं मैं। मैं झाड़ू लेके आऊं। बर्तन तो हो गया, एक झाड़ू मार आऊं सारा। ले भी, करते हैं काम। देखो भाई, ये थारा अंकल है ना, मौसमी लेके आए। देखो कड़ी कड़ी मौसमी है, ये मौसमी है, ये इसमें देखो, ये देखो, बहुत ही बड़ी बड़ी है ये तो। इसमें तो छोटी दिखदी होगी, बड़ी बड़ी है ये बात। सरकार दी। झाड़ू झूड़ू मार लिया, कर लिया घर का काम। अर बाहणो, किसे की दूसरी की बातां में ना आया करो, ए घर पाटे किसे की बातां मानो। अपनी अपने घर की निमट जावा ही बहुत है। इमे फायदा कोनी दूसरां की सुन के चालण में। वो लोग तो है घर पड़ा के राजी। अपना घर गां की मानोगी तो सुख पाओगी, नहीं तो भाई थारो ही कम है। इज्जत आबरू राखनी चाहिए अपने घर की। कोई भाई छोरी छापरी को आदर मान राखे, आपको करवावे आदर, तो रलाया ही हाथ धुपै भाई। Our new नी देखणो चाहिए, या के ल्याई, मैं के ल्याऊं। भाई, उसको भी, छोरी को भी हक होवे घर में। तो किमी बरतोगी जदी छोरी बरतेगी। अर छोरियां ने भी सोचनी चाहिए भाई, थोड़ो बहुत ये इनकी भी खुशी के लिए करो थामे, तो भाई दोनों पासे खुश रहे इन भाई। न्यू छोरियां पे तो लेना तो के है भाई, ल्यावे उसको दोनों देना पड़े, कोई बात नहीं, दे दियो, के घर ठा के ले जे छोरी, हाथ को देड़ो ले जेगी, कोई भी हो चाहे छोरी। अच्छा भाई, राम राम सबने, वीडियो लंबी हो जाएगी फिर। चलो भाई, ठीक है, सबने राम राम। सब्सक्राइब कर दिया करो बाहणो और बेटियों, सब्सक्राइब में कुछ कोन जावे। मैं तो आपने रोज रोज कहूँ, मेरा एक ही सब्सक्राइब कोन बढ़न लाग रहा, देखो मैं रोज बोलूँ तो भी। थोड़ी बहुत तो बुढ़ा बडेरां की सोच लिया करो। ठीक है, कोई गलती सलती हो तो माफ करियो।